ए रागनी, ये दादी और बैठी, ताई और बैठी हैं, तो उस माहौल के अनुसार रागनी होनी चाहिए। जाट मेहर सिंह के एक बहुत ही प्रसिद्ध भजन था, एक बहुत ही प्रसिद्ध रागनी अंजना और पवन के किस्से से। जब उसे अंजना की शादी हुई पवन का साथ, परमेश्वर का पवन है, काला था, बहुत भूंडा था, बहुत भूंडा था, जिस तरह आप हो जी, इतना काला था। ये गांव में बटेऊ भी आ जा ना, काला आ जा तो ताई और कहंगे, "फलाने का तो बड़ा बटेऊ बहुत भूंडा आया।" अंजना की सखी भी कहण लगी, "ए अंजना, ये तू तो बोले बेबे जमा ई निस्तर गी है, ये बोले तेरा बटेऊ बेबे इतना भूंडा, अब बोले तम के सोच के बोले पसंद करया है?" वहां के रागनी दादा जाट मेहर सिंह ने के लिखा, वो के होता है। और कैसे पहली कली में दादा ने मेहर सिंह ने के लिखा के बता दिया। जियो उस्ताद, ओ गुरु जी। अपने हाथां, अपने हाथां आप मरे सै। अपने हाथां आप मरे सै। मत कर अंजना चाला ए। पवन भूप में बहुत कमी सै, कर दे ब्याह का टाला। यो सै रात अंधेरी है कैसा, मेरी भाग उजाला है। तू सै कती सफेद हंसनी, यो बिल्कुल काला काला है। तू सै सफेद हंसनी, बिल्कुल काला काला है। संगमरमर की, संगमरमर की मूरत सै, बाबा सिंह फूटे रो। कान्या, शकल कान्या। अगला तो कोई इसा आदमी से पहले ब्याही चली जाती, जिसका महल होता, तेरे आगे पाछे दासी काम करती। बोले, तू के बेबे इस जोगी थी? तो कैसे अंजना की सखी दूसरी बात में के कहने लगी अंजना पे? न्यू सोचूं थी स्याणी सै पर। ओ न्यू सोचूं थी स्याणी सै पर। काम उजाळा करगी है। पवन फूफा तै ब्याह करवा के अंजना तू निस्तरेगी। दुख मैं साझा करने लागगी, या म्हारे भी जरगी। सच में सच, सच में सच बता दे बेबे, क्यां के ऊपर मरगी है। सच में सच बता दे, और क्यां के ऊपर मरगी है। माखी भिड़के, माखी भिड़के, मोटी दुनिया, काद खाज और खोड़। आदरणीय मैं चटगांव से सत्यवान सरपंच साहब, मेरा प्रेजेंट में सरपंच कोनी लागता, नहीं सरपंच के 100 रुपये नहीं होया करें। ये म्हारे दादी ताई का रंग रहे ना, हमने तो गांव में सरपंच बुलाओ, टाला कर देंगे ना, कोनी को कुछ भी। 100 रुपए से इस टाइम सरपंच साहब मान सम्मान करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। और तीसरी बात में कैसे दादा जाट बैठ जी ने ये लिखा और ये बता दे। हाँ, तू ठीक लगे मने, मन्ने तो देने में रहने दे। जाटा ले रे, कूद करवा के खा ले, कोई दिन जी जाएगा, अरे मरेगा। अरे सच बताऊं, इस तरह आदमी बेड़ा पाऊंगा। आजकल सुथरा सुथरा छोरा का बहू कोनी। आज भूंडे, काले, कलूटे। बहन जी, 2 मिनट का विराम, प्लीज, रिक्वेस्ट। हमारे बीच में हमारे युवा साथी भाई सोनू बागनाला मेरे मित्र पहुंचे हैं, हम उनका जोरदार धन्यवाद करते हैं यहाँ पहुंचने पर और अपनी नेक कमाई से 21,000 रुपये।